जिए लतीफ़ जिए शाह सचल सामेची बोली। थर थुअर घर झोपड़ा ॿारण जिनी ॿोह मुठा में मलीर ते टहकी निकिता टोह रात बि मुंहिंजे रूह सुते सांगी सारिया। नौ न्यापो में 6हीं शाह लतीफ़ इंटरनेशनल सेमिनार जी ॿी कड़ी में अॼु अव्हां जे ख़िदमत में मौसीक़ी जे प्रोग्राम गीत धरती जा में मुख़्तलिफ़ फ़नकारनि तरफ़ां पेश कयल कलाम अव्हां सां वंडे रहिया आहियूं। दिल्लीअ मां ॻाईंदड़ फ़नकारा उमा लाला, पंकज जेसवाणी ऐं नीतू मटाई शिरकत कई ऐं लखनऊ मां सीनियर ॻाईंदड़ फ़नकारा पद्मा गिदवाणी, डॉक्टर सरोजनी कुमार शिरकत कई। मारवी तरफ़ां सभिनी फ़नकारनि जा दिलि जे गहराइनि सां थोरा। प्रोग्राम जी कंपेयरिंग सीनियर ब्रॉडकास्टर शालिनी सागर कई। हिंद सिंध जे डेलीगेट जी महिरबानी सिंध जा केतिरा डेलीगेट डॉक्टर सुलेमान शेख, मोराई साहब, नज़ीर नाज़, प्रोफेसर इजाज़ कुरैशी, अमानला शेख ऐं ॿिया केतिरा डेलीगेट वीज़ा ऐं फ्लाइट जे कंफर्मेशन जी दिक़तुनि जे सिलसिले में ॿिए ॾिहाड़े सेमिनार में पहुता या देर रात पहिरें ॾींहं ते पहुता। हिंद जे सीनियर शाइर गोवर्धन शर्मा घायल, नाविल निगार भगवान अटलाणी, देवी नागराणी, भारती केवलरामाणी, शोभा लालचंदाणी, बरखा, इंदिरा पूनावाला, लक्ष्मण दुबे, दादा लक्ष्मण दास केसवाणी, विनोद आसूदाणी, खेमन मूलाणी, नारी लछवाणी, बलू चोइथाणी ये भोपाल मां हा ऐं कुझु ॿिया डेलीगेट इफ़्तिताह वारे प्रोग्राम में पहिरें ॾिहाड़े ते पहुता। हिंद सिंध जे डेलीगेट जी मारवीअ तरफ़ां दिलि जे गहराइनि सां असां थोरा मञी रहिया आहियूं, जिन जो साथ ऐं सहकार असां सां रहियो। त पेश आहे प्रोग्राम गीत धरतीअ जा। अमीन लाखो स्टेज ते ईंदो। वीना जे लाइ अमीन लाखे त सिंध खां सुखड़ी आंदी आहे जेका हुनखे ॾियणी आहे, ख़ासि तौर ते शाह खे डेडिकेट कयल आहे हीअ सुखड़ी। त उहा मां चाहींदसि कि अमीन पंहिंजे हथनि सां अमीन लाखो गाना पड़ेगा तुमको हींअर दिल्ली जी फनकारा उमा लाला खे नींढ ॾींदसि। सुखड़ी ॾिनी आहे ऐं तव्हां सां हिकिड़ी ॻाल्हि वंडणु चाहींदसि। तमामु सुठी वेझराईअ में जेको आहे 7 खां 9 तारीख़ ताईं सिंध में शाह लतीफ़ जो मेलो लॻल हो ऐं सिंध जे जेको कल्चरल आहे महकमो डिपार्टमेंट त मूंखे हुन में शामिलु थियण जी नींढ मोकिली त तव्हांखे टिकट बि ॾींदासीं ऐं रहाइश वग़ैरह कंदासीं। तव्हां 7 खां 9 तारीख़ उते अचो। पर अलाए छो मुंहिंजे मन में हो त लतीफ़ साईं हुकुम ॾिनो आहे त तूं दिल्लीअ में रह ऐं सिंध जा मारवड़ा तोॾे मां मोकिलियां थो, तूं हुते वधीक सुठो कमु कंदीअ। जेको आहे त मां जेको आहे सो 7 खां 9 मुंहिंजे मन में त हिकिड़ो थींदो आहे, ॾाढी ख़ुशी थींदी आहे पर मुंहिंजे मन में शांती हुई त न दिल्लीअ में लतीफ़ सेमिनार आहे, सभु अचनि था त असां उन में शामिलु। महिरबानी अमीन, महिरबानी, लख मौसीक़ी जो प्रोग्राम हुजे ऐं उमा लाला न हुजे त मौसीक़ी अधूरी थींदी। पाण सिंध बि वञी चुका आहिनि, कंहिं ॾींहंनि में उते हिननि प्रोग्राम ॾिना आहिनि, पंहिंजा कलाम पेश कया आहिनि। त अॼु असांजे साम्हूं उमा लाला आहे। सुमन
पंकज जेसवानी जिन मौजूद आहिनि। पाण बेहद ई सुठा फनकार आहिनि, म्यूज़िक कंपोज कंदा आहिनि। पाण टेलीविजन सीरियल में भी हिननि म्यूज़िक कंपोज कयो आहे, के ॾिना आहिनि, केतिरियूं कैसेट्स निकितल अथनि। भॼन गज़ल इन्हनि खे हिननि जी ख़ासि महारत हिननि खे हासिलु आहे। हाज़रीन, इजाज़त आहे ॾाढो सुहिणो कार्यक्रम मालवी जी तरफ़ां ऐं सुठनि कलाकारनि खे तव्हां ॿुधो। तव्हां इस समय हिकु ॿ कलाम मौक़ो मिलियो आहे, तव्हांजा चिरपरिचित कलाम आहिनि, मुंहिंजा फेवरेट आहिनि। कलामनि खे आशीर्वाद ॾींदा। वीना जी ॾाढो सुहिणो प्रयास सिंधियत खे जाइफ़ुनि खे वधाइण लाइ, ऐं शालिनी जी जो मुहिम संचालन हिकु भेरे तालियूं ज़ोरदार ॾिनी आहे। वीना जी की नाम तो शुरू तो करें। शोभा जी खास बॉम्बे में आई हूँ। Nangirane maida, jeeviti mein palna.
अपना रे लगस तुझला रे ते अपना रे लगस तुझे लारे अपना जोगी वाल जावड़ा असवल आवड़ा जोगी वाल जावड़ा असवल आवड़ा नगड़ा ने मोड़ेगा जीव तीर पालना नगड़ा ने मोड़ेगा जीव तीर पालना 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 नगड़ा ने मोड़ेगा जीव तीर पालना नगड़ा ने मोड़ेगा जीव तीर पालना चल जे लकड़े कशाले शाह चल जे असांजे विच में डॉक्टर सरोजनी कुमार जी मौजूद आहिनि। पाण बेहद ई सुठी फनकार आहिनि ऐं लखनऊ जे शिव शांति आश्रम सां बि जुड़ियल आहिनि। डॉक्टर सरोजनी पेशे सां डॉक्टर आहे, पर ईअं चइजे त मौसीक़ीअ सां हिननि जो ख़ासि लगाव आहे। शिव शांति आश्रम लखनऊ जिते जा साईं चांडूराम जिन आहिनि, उन्हनि ऐं भगत कंवरराम जिन जे इन्हनि खां मुतासिर थी करे अॼु डॉक्टर सरोजनी
आशा के भगत कंवर रामते को कलाम बुधाएंगे। ये सर हर
पद्मा गिदवाणी उन्हनि खे नींद ॾींदासीं। तालियुनि सां पद्मा जी आज्ञा कंदा। पद्मा जूं केतिरियूं ई कैसेट्स बि निकितल आहिनि ऐं पाण आहे पद्मा गिदवाणी लखनऊ खां इहे फनकार आहे, हिन जी आज्ञा कंदा। माता सभी तमाम शुक्रगुजार है। हम इतने तादाद में मिठाई शुक्रगुजार कलम पेश कर रही हैं। Thank you.